और ये मांग खरगे साहब ने पूरे अपोजिशन के तरफ से की है कि संसद में फॉर्म नहीं है ठीक है लेकिन परिस्थिति तो, तो इतनी गंभीर थी ना उस वक्त ये कैसा हुआ उसके लिए कौन जिम्मेदार है आगे क्या होगा इस बारे में हम जानना चाहते हैं सदन जानना चाहता है देश जानना चाहता है आपने सबके ऊपर एक्शन लिए है ना अपने पुलिस को निलंबित किया अपने सुरक्षा कर्मियों को निलंबित किया है अपने फलाना फलाना बहुत सी बातें की है लेकिन जिसकी वजह से ये लोग अंदर घुस गए वो तो आपका सांसद है अगर ये कोई और किसी पार्टी का होता और किसी धर्म का होता तो आपकी भूमिका अलग होती अब तक भारत पाकिस्तान शुरू हुआ होता हिंदू मुसलमान शुरू किया होता तो ये बात बात है कि आप आइए सदन में और बताइए देश को क्या स्थिति है क्या हो गया है कैसे हुआ कौन जिम्मेदार है तर, हाँ। तर, राहुल गांधी ने कहा कि मुख्य मुद्दा जो है लोगों बेरोजगारी राहुल गांधी जी ने कोई गलत नहीं कहा है हमने भी कहा जो बच्चे अंदर गए थे ठीक है उनकी दिशा उनका तरीका वो गलत है लेकिन वो भारत माता पे भारत माता की जय बेरोजगारी महंगाई के मुद्दे लेकर ही अंदर घुस गए थे अगर कोई हमारी बात सुनती नहीं है तो हमारे बेरोजगार युवा इस अराजकता का ऊपर उतर जाते जिम्मेदार सरकार है भगत सिंह ने पार्लियामेंट पर बॉम्ब डालने की कोशिश किया बॉम्ब डाला था एक विद्रोह उसके मन में था हम समर्थन नहीं कर रहे लेकिन इस देश में बेरोजगारी एक बड़ा मुद्दा है लेकिन अगर आपको पूछे कि बेरोजगारी का मुद्दा कम खत्म होगा तो मोदी जी और अमित शाह जी कहेंगे बेरोजगार युवकों को कोई चिंता नहीं आपको रामलला का दर्शन फ्री में कराएंगे रामलला का दर्शन बेरोजगारों को फ्री में कराने से बेरोजगारी का मुद्दा खत्म हो जाएगा ये जो तो चल रहा है सब नाटक तो युवाओं के मन में एक विद्रोह की भावना है और इस प्रकार के अगर घटनाएं होती हैं तो पूरी तरह से जिम्मेदार सरकार है शरद पवार ने सर किस तरीके से पूरा का जो कारोबार है सूबह चला था उसको प्रधानमंत्री उद्घाटन करेंगे लेकिन यहाँ से रोजगार जाए तो पूरे मुंबई और महाराष्ट्र से रोजगार छीन एक राज्य में जा रहा है पूरे देश से सिर्फ मैं महाराष्ट्र की बात नहीं कर रहा हूँ पूरे देश का रोजगार राज्य में जा रहा है ये इसराइली नीति आपको बोल रहा हूं मैं पूरे देश का रोजगार राज्य में जा रहा है ये गलत है मुंबई से कलकत्ता से बिहार से सभी ठेके एक राज्य के ठेकेदारों को दिए जा रहे हैं सभी आर्थिक जो गणित है वो एक राज्यों की तरफ जाने जाने का मार्ग हमको दिख रहा है तो क्या इस देश में और लोग नहीं है और राज्य नहीं है और कोई नहीं है सिर्फ एक ही राज्य है ये बहुत गंभीर बात है आप जाइए ये सवाल मुख्यमंत्री से पूछिए आप जाइए ये सवाल गृहमंत्री से पूछिए आप जाइए ये सवाल थाने के पुलिस कमिश्नर से पूछिए अगर आप हमसे पूछते हैं ना ये सवाल तो आप ये हिम्मत करिए मीडिया ने मुख्यमंत्री गृह मंत्री इस देश के और राज्य के पुलिस कमिश्नर जाकर पूछिए वो जो भारतीय जनता पार्टी की जो कबूतरे फड़फड़ते हैं ना ऐसे मुद्दे जब और के होते हैं तो उनसे जाकर पूछिए आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्री कोणीही टीका टिप्पणी करत नाही कुणीही नाही कोणाला गरज पडली नाही देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे पण एक लक्षात घ्या या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात हल्ला सदृश्य बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात अराजक माजवतात मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं हो आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे तुम्ही चर्चेपासून का पळ काढता सांगा ना सत्य काय आहे हे का, का घडलं या मागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई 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 आणि बेरोजगारी बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शोधली ती दहशतवादी आहेत का अजिबात नाही त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होतो त्याचं काय झालं ते दिलं नाही त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही एवढंच मी सांगतो कर्ज बाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा भागवत साहेब मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरले ती दहशतवादी आहेत का अजिबात नाही त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार तर त्याचं काय झालं ते दिला नाही त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतो मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा दे आहे रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही एवढंच मी सांगतो कर्जबाजारी शेतकऱ्यांची आत्महत्या शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा भागवत साहेबांनी चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा हा कशा करता या आत्महत्या का होत्या धारावीत आत्महत्या होती अशी परिस्थिती काल धारावी मध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात उपमुख्यमंत्री करता तुम्ही कोणाची दलाली करताय उद्योगपतीची भांडवलदाराची काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का होय प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावती यान उतरवलेलं आहे ना त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालाय आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती पण प्रश्न मुंबईचा होता ना प्रश्न धारावीचा होता ना माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या माणसं बाहेरून येऊ द्या या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का कोणाची दलाली करता येते ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी एकशे सहा लोकांनी काय केलंय हौतात्म्य पत्करलाय पत्करलाय आणि पुन्हा पत्करू एका एक भांडवलदाराच्या घशात मुंबई जात आहे त्याला काय हुंडा म्हणून दिले का मुंबई ही मुंबई मराठी माणसाची आहे मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा मराठी पण मुंडाळून ठेवलं असेल दिल्लीच्या पायाशी तसं सांगावं त्यांनी कालचा मोर्चा इशारा मोर्चा होता माणसं चंद्रावरून आली सूर्यावरून आली मंगळावरून आली हे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या माणसांच्या मुखात कोणत्या गर्जना होत्या त्या होत्या धाराबी बचाव आणि मुंबई वाचवा आणि अडाणीच्या घशातून मुंबई काढा यह क्या देशा की मांगी शिवसेना ने कभी भी विकास विरोधी भूमिका नहीं दी इसलिए ये पचास साठ साल से इस मुंबई में औद्योगिक विकास हो गया ना शिवसेना के होते हुए शिवसेना के ट्रेड यूनियन हर जगह पे है हमने कभी हड़ताल या स्ट्राइक नहीं किया है क्योंकि विकास की गति रुकती है ये शिंदे कल बोल रहे थे उप मुख्यमंत्री बाहर से लोग आए लाए थे हाँ हम चांद से लोग लाए थे मोदी जी ने ऊपर चांद पर एक छोड़ा है ना आपका यान तो अब एक ट्रैफिक खुल गया है कुछ वहां से लोग आए लेकिन मुद्दा मुंबई का था ना धारावी का था आप किसके दलाली कर रहे हो एक उद्योगपति की एक भांडवलदार की ह ओपन फोरम होगा बेरोजगार थे उस बारे में मैंने बात किया बेरोजगारी बड़ा मुद्दा है देश में एक फ्रस्ट्रेशन है युवाओं में युवाओं में फ्रस्ट्रेशन है पकौड़े नहीं तल सकते पकौड़े तलने के लिए भी जगह चाहिए ना वो आप दीजिए ना फिर

अमेरिका से कोई धमकी देता है तेरह तारीख को मैं कुछ करूंगा इस देश में दिल्ली पुलिस क्या कर रही इंटेलिजेंस क्या कर रहा है रॉ क्या कर रहा था जिम्मेदार कौन है हम है क्या बार बार धमकियां मिल रही थी ना आपको अमेरिका से कोई खालिस्तान एक धमकी दे रहा था ऐसे मैं सुन रहा हूं आपको इस प्रकार का अलर्ट का मैसेज आया है हा? तो आप क्या कर रहे थे मुझे बताइए आप चुनाव में व्यस्त थे आप शपथ ग्रहण में व्यस्त थे आप मुख्यमंत्री बनाने में व्यस्त थे चलिए थैंक यू लोकनायक न्यूज